नमस्कार साथियों, आज मैं लेकर आया हूँ अपने गुरु डॉक्टर जगबीर राठी जी की कविता कोट में कुत्ता। दोस्तों, ये पहली हरियाणवी कविता है जो अपने लिए मैं रिकॉर्ड कर रहा हूँ ये, कि कोर्ट में एक कसूता मुकदमा आया, एक सिपाही एक कुत्ते नै बांधे लाया। कोर्ट में एक कसूता मुकदमा आया, एक सिपाही एक कुत्ते नै बांधे लाया। कटघरे में आके सिपाही नै कुत्ता खोल्या, कुत्ता रह गया चुपचाप, मुंह तै कुछ ना बोल्या। पर नुकीले दांतां में कुछ खून सा नजर आवे था, चुपचाप था कुत्ता, किसे तै ना नजर मिलावे था। होया खड़ा एक वकील, देण लाग गया दलील, बोल्या, यो जालिम कसूता सै जज साहब, यो कुत्ता सै, क्रूर सै, निर्दयी सै, इसनै घणी तबाही मचाई सै, इसके कर्मां नै देख के इंसानियत घबराई सै, इब ना देखो बाट, इसनै उतारो मौत के घाट। जज की आंख होगी लाल, जज की आंख होगी लाल, बोल्या, रै क्यूं कही कन्या तन्नै इस ढाळ, हुक्म सै इसनै जिंदा रहण ना द्यो। कुत्ते का वकील बोल्या, जज साहब, इसनै कुछ तो कहण द्यो, जज साहब, इसनै कुछ तो कहण द्यो। फेर कुत्ते नै मुंह खोल्या अर सहज देसी वा बोल्या, हाँ, हाँ, मन्नै कन्या खाई सै, अपणी कुत्तानियत निभाई सै। कुत्ते का धर्म सै ना दया दिखाणा, मांस चाहे किसा हो, ओए खा जाणा। कुत्ते का धर्म सै ना दया दिखाणा, मांस चाहे किसा हो, ओए खा जाणा। पर दया धर्म तै दूर नहीं, पर दया धर्म तै दूर नहीं, खाई तो सै, पर मेरा कसूर नहीं। दया धर्म तै दूर नहीं, खाई तो सै, पर मेरा कसूर नहीं। मन्नै बेरा सै, मन्नै बेरा सै, जब वा कन्या गई बगाई थी, जज साहब, कोई और नहीं, उसकी माँ ए बगाण आई थी। उस कन्या के जब मैं गया पास, उसकी आंख्यां में देख्या मन्नै भोळा विश्वास। जज साहब, मेरी जीप देख के मुस्काई थी। कुत्ता था, मेरे भीतर इंसानियत जगाई थी। मन्नै सूंघ के नै पैड़ वा घर टोया था, जित उसकी माँ थी अर बाबू भी सोया था। मन्नै कूकू करके वा माँ जगाई, मन्नै कूकू करके वा माँ जगाई, पूछ्या, तन्नै अपणी कन्या क्यूं बगाई? चाल, चाल मेरे गैल, उसनै लेके आ, भूखी सै वा, उसनै अपणा दूध पिला। सुणते माँ रोण लागी, सुणते माँ रोण लागी, अपणा दुखड़ा धोण लागी। बोली, कोन्या लाऊं अपणे काळजे के टुकड़े नै, बोली, कोन्या लाऊं अपणे काळजे के टुकड़े नै, क्यूकर खोल बताऊं दिल के दुखड़े नै। मेरे धोरै पहलां ए चार छोरी सै, दो नै बुखार सै अर दो चटाई पै सो री सै। मेरे धोरै पहलां ए चार छोरी सै, दो नै बुखार सै अर दो चटाई पै सो री सै। मेरी सासू मारै सै मन्नै तान्यां की मार, मेरी सासू मारै सै मन्नै तान्यां की मार, मन्नै पीटण आया मेरा भरतार। बोल्या, फेर छोरी ल्याई, बोल्या, फेर छोरी ल्याई, क्यूकर जांगी ये सारी ब्याही, तन्नै काट दी बंस की बेल, जा खत्म कर दे इसका खेल। कहते कहते कुत्ते का गळा रुंध गया, पर अपणा बयान पूरा कर गया। बोल्या, जज साहब, मैं उल्टा आ गया, जज साहब, मैं उल्टा आ गया, मेरी आंखां में धूमा छा गया। वा छोरी गूठा चूमण लाग री थी, वा छोरी गूठा चूमण लाग री थी अर हांसी न्यू, जणू तो मेरी बाट में जागण लाग री थी। मैं बोल्या, मैं बोल्या, ए बावळी, जी के के करेगी? दूध नहीं, जहर सै, पी के के करेगी? अरे, जो समाज इसतै नफरत करै सै, कन्या हत्या जैसी गंदी हरकत करै सै, उड़ै तै इसका जाणा ए अच्छा, जज साहब, इसका मर जाणा ए अच्छा। इब चाहे तम मन्नै लटकाओ फांसी, चाहे मारो जूते, पर पहले टोह के ल्याओ वे इंसानी कुत्ते, पहले टोह के ल्याओ वे इंसानी कुत्ते। तो ये थी डॉक्टर जगबीर राठी जी की कविता कोट में कुत्ता। धन्यवाद।